सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। 2026-27 के आम बजट पेश कयल गेल। बजट में एआई, क्लाउड, सेमीकंडक्टर पर विशेष जोर देवल गेल। चुनावी राज्य पश्चिम बंगाल, तमिलनाडु, असम, केरल, पांडुचेरी के कुछ बेसी न भेटायल, जैसन लोग उम्मीद कर रहलन हल। छोटहन शहर के विकास पर देल गेल हे जोर। पक्ष बजट के नीमन कह रहल हे, तब विपक्ष बजट के सामान्य बता रहलक हे। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलन कि बजट देश के तरक्की के रोड मैप हे। बिहार में इंटर के परीक्षा आज से शुरू, 13.17 लाख लइकन परीक्षा में होतन शामिल। बिहार में जीविका दीदी सभे के 62,628 करोड़ के कर्जा देल गेल हल, जेकरा में दीदी सभे 61,751 करोड़ कर्जा लौटा देलन। जम्मू कश्मीर में भूकंप के झटका महसूस कयल गेल हे। माघ पुनिया के स्नान करके लौटैत शेखपुरा में जुगाड़ गाड़ी पर सवार 3 श्रद्धालु के हो गेल मौत। बिहटा में सड़क हादसा में टेम्पू सवार 6 आदमी के है मौत के खबर। अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप कहलन कि वेनेजुएला से तेल खरीद सके है भारत। ईरान अमेरिका के बीच तनाव है जारी। भारत ईयू के डील से पाकिस्तान के 1 करोड़ नौकरी खतरा में। तालिबान में गर्भ निरोधक गोली बेचे पर हो गए रोक। गुरुआ के झरहा में रामकृष्ण मठ के नया शाखा के उद्घाटन कयल गेल। बोधगया मैराथन में 60 बच्छर के आशा सिंह बनलन चैंपियन। पंडित गोपाल लाल सिजुआर के 14वीं पुण्यतिथि उनकर आवास मनावल गेल। बिहार के खेल मंत्री श्रेयसी सिंह गया जी में आधुनिक स्टेडियम निर्माण के बात कहलन। आओ अब कुछ खेल के समाचार। जोकोविच के 3-1 से हरा के अल्काराज पहिल बेर बनलन ऑस्ट्रेलियाई ओपन चैंपियन। अंडर 19 विश्व कप में भारत पाकिस्तान के हरा के सेमीफाइनल में जगह बना लेलक। नेशनल मास्टर्स एथलेटिक्स में पटना के अंजू जितलन 4 गो स्वर्ण। टी20 विश्व कप में भारत के साथे न खेल सका है पाकिस्तान। चल चले एक बार फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।